मैनू अज तक कोई गेमां खेलनियां नहीं आईयां, मैं अज तक जिंदगी च कोई खेल नहीं खेल सकिया। और जल्यों जिन्हें बचपन की उम्र दे घर दी जिम्मेदारियां सिर ते चाहिए होवन ना, उन्हां दी जिंदगी दे विचों ये खेल गेमां निकल जांदियां ने। और इस जिंदड़ी ने बड़े दुख बर्दाश्त कीते ने, इस जिंदड़ी ने लोकां दे बुरे रवैये बर्दाश्त कीते ने, लेकिन हार नहीं मन्नी, मेहनत कीती है। और खुदा दी कसम है अज रब दी जात ने सानू कामयाब कीता है। टाइम ते कीती मेहनत, टाइम ते लगाया गड्डी दा गेर। और